মাঘৰ বিহু পুৰা বৰ্তমান पूरा कल पसला काटा हल है माने ब्रॉयलर प्रिपरेशन देख लेकिन मामा खान के মেজি বনাও यहाँ मास सफा करा हुआ মাছ সফা কৰি আছে गुइनदा है और एक हानि मामा মাছ কাটি আছে লাৱাডাকে তোৰ খাই দিলে বিক্ৰম সিং ৰাঠৰ ব্ৰইলাৰখিনি দেখুৱাই দিয়াচোন পটকে ইয়াত ব্ৰইলাৰ আছে প্ৰথম এইটো পেটু ভাজি হ'ব ইছৰাম তাৰপৰা ইয়াত তলত হৈছে মাংসটো চিনি পাইছে কি মাংস কাইলৈ খালি কাটলম না इधर हानि के मेजिटा মেজি থিয় কৰি দিয়া হ'ল আমাৰ আরেকটা মেজি বানাবো এখন একটা মেজি खड़ा कर रख लिया এখন আরেকটা বনি মেজি ये है खाना अपन हानि गांव के पचटा ड्यूटी करा गिला जाता है এখন माघ बिहू के पचटा ड्यूटी करा गया लगे এখন वर्तमान निकल आली ही और ये बहुत कोचू कोचू काम करता है खाना खावा जगहटा बर्तमान पाई गई जे सब हाथे काम लगे रहना एक पाली गिला रहा है उठाई देले पूरा खेलता है চাউল দেখে সিজাই লেবে নাকি ভাত তাইছে পানি ঢালবে নাকি আর পয়সা দে এখন চাউলটা হেৰি ক মকটালে মকটা মে সামনে ले আমার মাছ ফ্রাই হব ইয়াত বর্তমান মাছ ফ্রাই কৰি আছে হ্যাঁ भूखे आएगा छुआ खाना साना हो गया खाना खाता है पूरा संगे हम उठ ले यार भूख लगता है ना पूरा खाना खाता है यार सब कोई खाना खाना खाता है से दे लेता अच्छा यार ऐसा खाया यार पूरा भेल्टी गिर जाए फटाफट गिर जाला है मां ओ बेटा आ ना माने किले ओटा मैगी बना ले हमें इटा बना दिले हमें तो गिराजरी करके अकला खा ले है तो काया करबो এখন हम अकला खा ले ई धोती ई बांडो धोती या हम लोग रे कथा नहीं अकला खा ले पूरा ये काजे लाके जीती के होए देखे धोती वो बहुत साइड हो जा ए बहुत साइड हो जा पूजा करे क्या बोल ले तो मॉर्निंग 5टा बज गए এখন मेजी में जुई लगाला है मामा और हनिक भाई लगाला जुई लगाला मेजी में तो मेजी जलता है এখন গাছ ধুই ধুই গেলে আমার গাদাঙ্গ কি কৰি আছে আমার গাদাঙ্গ ধৰি আছে ওই বল বয়ানটা কি বল বয়ানটা নাকি ওই জানা লে তলত থৈ যাই রে টাৱেল ইয়াত থৈ দে ইয়াতে থৈ দে তলত ইয়াত থৈ দে কে লাগলি আৰু আমার মেজি লাগিব ঝুড়ি খড়িল মানান নো বয়ানটা কব লাগি আমার মেজি জ্বলবে লাগিব বল এই ঝুড়ি খড়ি তলত ওগা রাখ তলত রাখ সেটা মুখ ধুই দিলে তো ধুরিয়া কোন ভাত খাকি দেখতাছে আমার মেজি জ্বলবে লাগিব যা কো হেরিয়ালন লেনবে হয় কি বললি 3 এই ঠান্ডা লাগছে ওই 3 লেলা মাটি কোলা লব লেন ওই उकी मार पल उकी मार ये क्या बोल के बेटा ना अम्मा मेरे जलवा लेबो
की बोल के आजोड़ी को चला दे हाय मोरी मोरी तू बारे बोल बे bravo मामू माथा उठाया को गुंडा नहीं गुंडा इधर आओ गुंडा गुंडा इधर आओ हाय मारी मारी